एक डोकरो न डोकरी जको कूटाळो वे, रोज कूटाळो वे। कूटाळो वे जको थो कतरे वेगो मरे ने, थो कतरे वेगे मरे ने। हमें इयो करता करता न बापजी बोले तो एक दारू वा डोकरे गी। हमें डोकरे गी जको डोकरो हुओ राजू। थोड़ा कतरे वेगी, वा अमल पीतो को बन्ने दख। वा डोकरे कह दे के थो अतरो की पिए नी, यो की पिए नी, जको बन्ने वा जाणा की गी जको हम टकटिन बीजन राम नाम सत्य है, राम नाम सत्य। एक थोबलो आयो को थोबलो जीव टकटी आइडियो के डोकरे तो बटे हुई। हमें आज बटे हुई न वादा बटे तो हार्ट अटैक चालू हो बूढ़ा, पाछे छाती माथे सवड़ा रांधवा वास्ते आई। थोड़ा दारा हुआ ने पासे बात की। हमें पासे होएगा बड़ी डोकरा ने वो थोबलो थियो ने। हमें वो डोकरो राम नाम सत्य बोला तो के राम नाम सत्य है ने वो डोकरो के थोबा ती अरगा रेजियो। राम नाम सत्य के थोबा ती अरगा रेजियो। हाँ, ने वो तो अबू बोल रा पासे भी आवे। एक पोमणो बापरो नवो नवो आयो हावरे। जो पोरी में बेलायो हवा हारो के हालो बहनों जी जीमा। जको हम तो जीमा आयो जको बन्ने हवल्ला जीमारियो को आलू ने पालक, बेपाल्ला जीमारियो को गोभी ने पालक, हजरा जीमारियो मटर ने पालक। वो तो वो पालक खाए खाए लीलो परियो। रियो बरे पण वणी हारा ने बोलायो, अटे आव। था खेतर कटे, वटे सरेन पो आवो। हक करवा री कटे जरूरत है? तो रो तो री से। तो सही है कि नहीं? कोई तो बाबूजी पोमणा आवे जी राजी वे। ने एक बे मोटी भी और एरे जको पोमणा आवे जको फूके मेलो। जोने बरण आई, ओ पे तो के अतिथि देवो भव। मैं आया ने थे राजी हुआ, आज मैं आपरे मेहमान। तो मैं आया, आप कतरा राजी हुआ कि भाई कलाकार आया ने कोई मेहमान आया ने आ खुशी वे ने कोई एरो सपा मगतो वे, जको जने भाई कारो नहीं रे जने कतरे वेग जे। हाँ, कोई कोई वेस है एरो में। जको बे वे मोटी बियर, जको पोमणा हमू वे तो स्यारेक जणा जोबा मुड़े आया न, वा बियर my आवे पी ने ठाला बूढ़ा थन फूके मेलुन, वे पोमणा आया न घर में तो उदरा एको ना करे न, का खबर आवे न, उदरा ही कोटियों मरे रिया है। जिके तू बो साली बे अपने स्कीम पे कर, तो के का, जिके मु कुरे री मोसा माथे लाकड़ी पटकू, तू रोक जको पोमणा बा जाई पासा के एणो घर में तो दादरू छेदियो। हम वो बरोबर जुबा मुड़े आया न बात कुरे रो वो आदमी घणा दारा हुआ है, शोरूम खबर आवे न लाकड़ी कुटे बाके, ए की वाला रे, परे टाला पोमणा तो गपर गत। जणे फिस उड़ियो। थोड़ी वेरा करन आधो घंटो न बे जणे बो साला। बाबियार के हवरा के हो। मो रोई वो तो माँ बाप री सोगन। जब आदमी के मैं था दीदी वे तो माँ बाबा री सोगन। वे पोमणे आवे पण के मैं ही नहीं का मैं बाबा री सोगन। मैं खाई नहीं चाहिए। हाँ, मेवरे की रब उठे। सही है कि नहीं? आ तो एक मजाक मस्ती पावणा, एक पावणा रो नाम हीरो। कोई हीरो बैठो रियो बोलजियो बढ़िया। एक मारो फेवरेट, हमारे अजीज गुरुवर, हमारे केसर सिंह जी अक्षर गोयल, जो इस दुनिया में नहीं है, उन्होंने मुझे ये एक होशियार हीरा वाली एक कविता मने बोले तो पोमणा री लखावन गया था, आज तक मारे बा कविता मारा दिल में जुड़ियोड़ी है। होशियार हीरा वाली। तो बा मन मंच माथे केनी परे तो मन याद आवे मारा गुरु महाराज के बात वणे मन की थी कि होशियार हीरे ने फोंगरी जे लाइडी ने मेली पीरे। बाटियोरा परिया फोरा ने हीरो जी घणा हुआ दोरा। या डाई लाड़ी, ये कीधी किशन गिरी जी री गाड़ी। भरिया उनारा रे तावरे ने हिरजी हालिया हावरे। हावरा बारे जेन कूकिया, ने हाल रे घरे तू सूकिया, ने हारो जी आया बारणे, ने पूछी ओ बहनों जी कूको कन कारणे? जी बहनों जी बताइए वोड़ा रो वटको, जी हारो जी दीदो त्या घुमारो झटको। वेन परा रे पाड़्या ने बहनों जी तो बुआ आड़्या। अक्षर कीधा ऊबा ने बहनों जी तो एक ऊबा ने डूबा। हाथे नी आई वू ने उनारा में लगा री रे लू। बहनों जी एरा निर्या घरती ने आवे पा वेरा वेलपुरी हॉस्पिटल में हुआ भर्ती। ये तो बाबू जी मजाक मस्ती है, मस्ती लेनी है, मस्ती लियो, मजा करो। बाकी माँ बाप री सेवा करन आले ठाका बठावे, वो दी हराद आवे के जीवता तो माँ बाप रे कोई लेणो देणो नहीं, ने मुआ पुटी वणी तस्वीर ने खराब करे, लियो पापा खाओ, लियो पापा खाओ, वणी तस्वीर रो मूडो कारो करे। एक बियोर ने सोरो वे, बापा सलिया वे, जको थोड़ी खीर ने बीजी ले भी, एक मिनट माता बेना, आप फरवा जाजियो भले, बाकी कोई भजन संध्या छोड़ी ने वस में थी उठे ने नुगरो को तो वो गुरु महाराज रो गुनेगार है। कि थोड़ी बेरा घर तो घरे ही से, वो कोई खोसे ने उसेरे ने बोल लेगे। एक जाई के जे चार खोसी, अणो रे खासियत है। आदमी बहुत साला पे ने कीरी नगरू। एक जाई के जे पागे हाले के, हाले के, ने पड़ी ने खोसे ने लेन जाई। तो आपने निवेदन करूं, थोड़ी बेरा बियो माजिया, क्योंकि हींग उमर पासा कटा कण टेम में डारा आवी ने एड़ी आपे हेंग जणा हाथी मलैया। तो थोड़ी बेरा ने का ठा में हवार वेन मारुस विकेट पे उड़े। आवा रे गारंटी बावी, जावा रे थोड़ी गारंटी। आवा जे तो तारीख लगे के अतरा तारीख ने ओ सोरो बुओ, जावा री कोई तारीख है? हाँ, रात रा 12 बजे ये गंजरपा बाजे ढाई ने परे। हाँ, फलाणो जी तो यार हाथ आ नहीं, यू की कड़ हुओ रे। तो 80 वरा रा बा हाथी हाथी आया शमशान घाट हुदी। राम नाम सतन ठेठ वटे आया, वटे आवे पाने माँ पाकती बेटा। मैं की बारी बाप रो हाव तन, घणा तन, फलाणी तन, डीबको तन, इयू तन, वटा तकेस वो वे यो। वो तो मैं की बासा थारी उम्र कतरी हुई है? जी का दीकरा 90 वरा, तो मैं की इसे घरे आवे का करे यो बासा। सही है कि नहीं? इसे खर्चो उठे राखो, अठे जुरान। थोरे भेरा भेरी जाइन सीधी मैरिज करनी रही। हाँ, इसे में 80 वरा रा पाछा घरे आवे यो ने पाछा। हो। हाँ, वणी धोबला बरणवाने पाछे पे आवे डोकरी गबा गबा। ये वन्ना पाछा भूखा पकाड़े। बोलिए अपने अपने मात पिता गुरुदेव की। बोलिए आज के आनंद की, आनंद करावा वाले भक्तों की। बाकी काफी हमारे कलाकार मनीष भाई मारवाड़ी की भी झांकियां भी तैयार है। हमारे बेग भगवान संत हमारे किशन गिरी जी है, भजनी है, हमारे अमृत लाल जी है, हमारे ओम प्रकाश जी है, काफी भजनी हमारे बीच में है। जब भी मुझे मौका मिलेगा 5-10 मिनट के बाद में वापस, लेकिन एक मेरी इच्छा है कि मारी इच्छा है कि एक भजन, एक भी भजन मारी गावा री इच्छा है, तो आप अगर इच्छा वे तो मूं प्रस्तुति भी दो भजनों री। एक और अपने का हुए ठाए आले सोरी रा पिया लिए। आप नाराज वेजियो मती कोई। हर समाज में 36 कूम, मारी माँ बहन माँ बाप है, वो 36 कूम ने कह रियो कि सोरी रा पिया लिए बाबजी। सोरी रा पिया लेवा ती कतरी तकलीफ है। अगर गोमे में एक घरे सोरी रा पिया लीधा है तो पूरू गोम सुखी नी वे, ये शंकर भगवान का वरदान है। सोरी रा पिया लीधा ने बावरे हावरा जाए ने वो ती के थोड़ी ऊंची नीची बोले, था बापे घणा ही लीधे। ओ साले जी बाप रे, ओ गुंग का करे, शटर खोसे ने पासी में। थोड़ू बे कतरी तकलीफ वे। सोरी रा पिया नी लेणा, एक आपने 5 मिनट आपती लो। अगर आपने बात अच्छी लागे तो ताली बजा दियो, पेला बजारवा री जरूरत नी है। एक सोरो नवो नवो बापजी नैनको तको पन्नो नो आयो बॉम्बे ती घरे। पेला जमाना री बात है बापजी सतयुग में। वही बापजी कटी कमावा जातो वी वरियो। जको आयो, जको टनाटन वोरन वादी मोटियार तो जको के भाई ये था बुआली लेन पो आवो के। ये बाबा के मारे पग दुखे लेन आवे न पो। पेला जमाना में गाड़ी नी थी। जको पेला हालेन जाता, जोने हीरो ही थी, वो अपने सगवत जाए हालेन वस में जंगल परतो। वो बढ़िया तैयार वेन रवोने वेन गो जतरे कटे गौ माता रो पग फसियोड़ो वेला। जको वणी कियो गौ माता पेला बोलती सतयुग में, गौ माता कियो के दीकरा मारो पग बारे पो काढ़। हमें वणने तो नवा 20 वरो रो गरम खून पूठे ओक आयो री, हमें बियोरे लेवा जे ओ भमरो हुओड़ो। वो के, हमें मोवरे पग काढ़ता मारा कपड़ा गंदा पावे। अरे मूं के गौ माता हूँ तो के एरी तो के आता माता वे। गौ माता कियो के मूं हरापो दूं थने। तू देन मांगा वी। गौ माता कियो जा साला बोलतो मोर गदो पो वी। ओपो हावरे जत बोले ही नी। गूंगा गूंगा इस बेइया। वो गो, हमें जाइन पोरी में बैठो, होरो जी आया रोम रोम तो वो तो हनुमान जी गुड़ा वाळू। खाली अतरुज करे। हारो जी आया, how आयो। हैंग I है जको ऊंग ऊंग ने हैंग मैं जैन के नैन का तक पन्ना ये तो को गूंग गूंग के का होतो। जतरे वा ब्योर के थोन भूखे मेलूं न मां बाप आया राम राम करना छोजे न, मां बाई I Ram राम करना छोजे न, मां भाई आया राम राम करना छोजे न, वणी फलाणे टेम कन बल्ला कीधा के, जको वो तो के का करो, जको वो गधो। ओ ऊबो वो तो कोनाड़ो। ने ऊबो ऊबो है। अब वन्ने बापे कियो के सोरी, वो तो बुओ गधो, हमें एणी ने जावा दे, थन वरे कठे ही दे। वो सती थी, उसमें दया थी, करुणा थी, ममता थी, भावना थी। वणी कियो के ना बापा, और कम से कम ऊपरलो खोरियो गधा रो, बाकी मांय जीव मां आदमी रो है। ठापरियो अणी नी छोड़ूं। वा लेन रवाने हुई, तो वणीस मार्गे वेन वा रवाने हुई, जठे गौ माता रो पग फसियोड़ो तो, जे वणी गौ माता वणी सोरी ने कियो कि ए दीकरा, मारो पग बारे पकाड़, तो उसमें दया थी, करुणा थी, ममता थी, वात्सल्य था, तो वणी कियो कि ले माता, पग बारने काढ़ियो, तो गौ माता कियो कि था आदमी गधो हुओ है, वो मैं हराप दीदो है, जणतीस हुओ है। तो वणी सोरी कियो कि माता, अणनो कोई निवारण तो वेई? तो के अणनो निवारण ओई छे कि जण गोमे में कणिये सोरी रा पिया नी लीधा वे, ने वो पाणी रा सोटा नोके तो पासो आदमीपो वे। तो वणी होसियो कि वो अपणे बापे वो अपणा थोड़ी लीधा वे। वा पासे गे घरे, वो बाप तो राजी हुओ, ओहो, अपणे तो गड्डी आई पासी। दीकरा आव, आव, आव। जे के बापा एक बात कहूं। जे के का? जे के थे रियो बलजियो मती, थे मारा पिया तो नी लीधा के? जे वो बाप के दीकरा, धका ती तो नी लीधा, बाकी पूठा ती गड्डी घणी आई है। जे वणी सोरी के वा रे बाप, है के हेरा रो हाप है। वा लेन पासी रवाने हुई, तळाव री कोनी माथे बेन वा रोवा ढूकी, जे वण गोम रो कोई हरिजन वठे वेन निकलियो। जे वणी कियो के दीकरा, की रोवे? तो के रोवूं नी तो का करूं? ओ मारो आदमी गधो हुओ। तो के अणनो निवारण, अणनो निवारण के जण आदमी कणिये सोरी रा पिया नी लीधा वे, ने वो पाणी रा सोटा नोके तो पासो आदमीपो वे। तो वणी हरिजन कियो के देख दीकरा, मां पोंच सोरी थी, मलियो जको दीदू, बाकी 1 रुपयो सोरी रो नी लीधो, ने वणी तळाव मेला पाणी रा सोटा नोकियो को पासो आदमीपो हुओ। बोल सतगुरु देव की। वो बापजी एतरो पाप है। ने एक सोरी ने सोरो वेजे तो राजू, ओहो, पेड़ ने काजू कतरी वोटो। ने सोरी वेजे के हम कई सोरी होए। बापजी, सोरी है के सोरो भाग्य ती मले। एक भाग्य खले के जे सोरा रो जन्म वे, अपणा 100 भाग्य खले के, 100 भाग्य जे अण सोरी रो जन्म वे। बापजी, आ लक्ष्मी है कि कोण कहे छे દીકરી પાપનો ભારો છે, આ દીકરી પાપનો ભારો નથી, આ દીકરી તો તુલસીનો ક્યારો છે। बापजी, एक बार इन माता बहनों के लिए जोरदार ताली। और अण तरीका थी अण सोरियों ने पेट में मांडणी चालू कीधी, तो एक टेम एरी આવી के कोरा कारा मांता रा ज रही। वोती? हाँ? वुआली तो सोजे ने दीकरी नी सोजती। अण तरीका थी सोरी मांडणी चालू कीधी तो वोती तोरणे टीसियो कठे देयो? वोती का सोरा सोरा थी विवाह करावेयो? हाँ, माँ, बेन, बुआ, काकी, नोनी, how, वू, आ एक नारी रो अवतार है। ने अण तरीका थी ओपे सोरियों ने पेटे मारो। ने मांडणी, भ्रूण हत्या बहुत बड़ा पाप है। अबार तो बहुत सरकार रोक लगा रही है, बाकी हकीकत में राजी वेणु, आ तो लक्ष्मी है। और जन्नी जन्नी मैं देखियो के जन्ना जन्ना भाग वण टेम में खलिया है, जन्नी सोरी पेला जन्म हुआ है। बाकी एक बार वापस मेरी इच्छा है माता बहनों के लिए जोरदार ताली कि ये माँ है। हिंगो पेला सृष्टि में एक माँ इस वी, वन्निस भले तो ओपे हेंग एक पेड़ वे, वन्निस बापजी डाला ने वे कोपरियां ने बापजी पोकरी ने है। तो एक बार इन माता बहनों के लिए, और मारी इच्छा है एक बार बड़े बुजुर्गों के लिए जोरदार ताली। जतरा भी डोकरा है के हड़ो रे वास्ते, माता बहनों रे वास्ते ताली। एक बार हमारे म्यूजिशियन बंधुओं के लिए भी जोरदार ताली। जितने भी साजिंदे विराजमान हैं इनके लिए भी जोरदार ताली। बेग भगवान संतों के लिए एक बार जोरदार ताली। और जिन्होंने पिया देणो बापजी मोटी बात नी है। पिया तो सा बॉम्बे थी पा लखावां, 5000, 50,000 मारा पा लखजे। बाकी जो जणिये अठे शरीर रो भोग दीदो है के आवे न, एक बार उनके लिए जोरदार ताली। क्योंकि बापजी पिया तो बॉम्बे में बैठा बैठा ही पा लखावां के मारा 5 लाख पा लखजे, बाकी जो शरीर रो भोग दिए के वो लाखों रुपयों करती है वस्तु है। और बढ़िया आपने निवेदन करूं के रसीद है अठे, तो को रसीद कपावता रहिजो, क्योंकि वो ही है बापजी। आप थोड़ा जो भी 500, 1000, 200 हो जो तो देजियो जरूर। और म्हारा जतरा भी कलाकार रे पेटी माथे पिया आवे रिया, वे ही बापजी अठे से जाइए, मो 1 रुपयो लेने नी जाणो। एक म्हारी इच्छा है माँ बाप रो, क्योंकि आले माँ बाप री सेवा बहुत कम करे कि साय जाओ द्वारका, साय जाओ पुष्कर, ने पेला घरे जाइन थारी बाई बापा ने खुश कर। तो बापजी भगवान ने अपने माथे हाथ दे, अपनी कुलदेवी अपो माथे परसन वेई, नीतर आले तो माँ बाप ने तो कम राखे, ने आले तो के सासू तीरथ, ससुरा तीरथ, तीरथ साळा साळी, ने माँ बाप परो टेड़ी में स्यारो धामे मारी घरवाळी। के तो लेण भाइयों मुंबई के अहमदाबाद में पटा पाकिट री दुकाने ज घाले। कलयुग आयो काळो फिर गयो सारो देश, ने बेना जावे रोवती ने हाळियो पेरे वेश। ओहो के मां बेनो जी वेलवेट रो घाघरो लाइयो। हावरिया ती हारे आवे जे भाइयों पोसे पेरावे ने मेले, ने हावरिया ती बेन आवे जे भाइयों कंटी होमो भारे, के दिए तो भूगावा काढूं। कलयुग आयो कालो कलयुग ने टाळे, ने गाया जावे अपनी कटनी में ने कूतरा ने पाले। की थो बाप दे दो लागे। हमा बाप बापड़ा पोरी में रोवे ने कूतरो हमा महाबूती में चीले, होती कोम तो करे उदा ने दर्शने जेठ हेठ उदा। होती अपने भला कटे वेई, नी वे। माँ बाप री सेवा करनी, एरा एरा कार्यक्रम करावणा, क्योंकि अपनी ये टेम आवी, अपने मूंडो आलिया हरको वेई, अपनी रोमा रोमा कही जे ओबा ओबा शबरी जी। के दायदा 10 ने करी करी नस, दायदा 20 ने घणी आवे री, क्योंकि 20 वरों रो सोरू वे के जी बाबजी री आवे, गरम खून वे। तीन दा 30 ने मोड़ी पड़गी री वोटी, पूटे ढिंका सिका पे आवे। पूटे बियोर आई नी ने मीटिंग में बैठो वे, एड़ो मिस कॉल आवे भाईयो, एड़ो थाई जणे 200 सीसी रो बुलेट नाटो। क्या बात है। ओपे की भाई के का है रे? अरे अर्जेंट मीटिंग है। काई री मीटिंग है? मिसेस कॉल आई है। वो मिस कॉल नी आई हो, मिसेस कॉल आवे वो। तो हकीकत में ये हकीकत बात है। तीन दा 30 ने मोड़ी पर गिरी, चार दा 40 वोती ग्राम रूपी आएगी, पंजाली वोती घरे जाजे, सोरा का के, दुकाने जाजे, बापजी नौकर का के, बापड़ो जीव का करे। पांच दा 50 मन पड़गा कच्चा, हात दा 70 ने कोण पड़गा पितर। वोती 1 मिनट माता बहनों से निवेदन है, ये माँ बाप का भजन है, अगर ये भजन सुन के नहीं गए तो मैं बड़े समझूंगा आपकी भजन संध्या पूरी अधूरी है और आपके माँ बाप नहीं लगते हैं। जन्ने जन्ने माँ बाप लागता वे वो नीतर खा आला न में अतरी वेरा बढ़िया गुलाब जामुन खाता था, नवरे कोदो वश में आई हमें। वो कणी ने हाव नी लागतू। नाराज वेवा री कोई जरूरत नी है। जन्ने जणी थोड़ो हमें ओबरे ढूकू है, क्रूकू है, हमें बाई बापा री बात करे, पण वो अपने टेम आवी। हात दा 70 ने कोण पदगा पितर, वोती कोनो रो कनेक्शन पर कटी जे। आठ दा 80 ने बातड़ी देखो पसी, वोती डोकरो डूबो वे ने हेरियो माले जे नैन का सोरा हंसे। ओ बा तो धनुष हुआ है। मैं की मैं घालन छोड़ को उड़न पा जाई। आठ दा 80 ने बातड़ी देखो पसी, नौ दा 90 ने आड़ोसी पाड़ोसी हेंग केवे, दाई दा 100 के तो मरो न के जीवो, बाकी सोरा ओपे हजमा, ओपे 80 90 में नी है, ये तो देसी घी खादो रहा है, बाळा बा मुगड़ा छान का टुकड़ा। देखो बा, ये आज मूस तगड़ी है, देखी जे रिया बारो बा, जणे 20 वरा रो बाळू रो। तो ने ओपणे तो 46 45 में ज विकेट उड़ी, सीधा क्लीन बोल्ड वे अठाई ने परे। हाले तो हार्ट री बीमारी, बीजी कतरी बीमारी हुई है। बढ़िया वो ओपरे माथे कृपा है, बहुत बड़ो मोटो आशीर्वाद है कि ओप कोरोना री मार झेली, बाकी कोई बीमार नी पड़ी हो। ये बहुत बड़ी गुरु कृपा हजमो के माँ बाप रो आशीर्वाद हजमो। के अपने बिल्कुल कटे कोई करनी तकलीफ नी हुई। तो बाबजी माँ बाप रे, अल्ले माँ बाप ने, अल्ले तो के किसी ने उपवास रखा, किसी ने व्रत रखा, लेकिन मालिक स्वीकार उसी का करेगा जिसने अपने बूढ़े माँ बाप को अपने पास रखा। एक बार अपने अपने माँ बाप के लिए अच्छा लगा हो तो ताली बजा दियो, नहीं तो बाकी बजा दियो मती। ने आले बाबजी घमंड करे मनक, घमंड कण बात रो करो? बाकी मानो तो मौज है, बाकी उपाधि तो रोज है। उपाधि तो रोज है, डेली मन बाकी मस्ती में रेणु, कण भी टेम में 24 घंटा लेन जाणा वही तो जाई, वेणो वही तो माथा करजो को वही। रोज वीमा ती नवी गाड़ी लावणी, मन के ओ हो हो, पिया वारा हुआ, रोज गाड़ी बदले। वो ठाने के खोसिन लेके वीमा वारा। हाँ, हाँ, बीजे दा पिया आवे जी साजी नवी। तो चोको मजा लेणा। घमंड कण बात रो के आसमान पर उड़ने वाले धरती को पहचान, वो भी चल दिए जो थे वीर और बलवान। राजा रावण को देखो, मिट गया नाम और निशान। अरे तीर्थ मंदिर मस्जिद ढूंढा, गया नहीं इतना ध्यान। अरे हर दिल में भगवान बसा, हो सके तो पहचान। भगवान री शकल में ने आपरी शकल में का फर्क है? कोई फर्क नी है। बाबजी, नाक रे ठकोणे नाक, ओंखों रे ठकोणे ओंख, कोनों ठकोणे कोन। भगवान, 2 मिनट, 2 मिनट भैया रुक। आवाज नहीं करे कोई। हाँ, विलय नी करनी। हाँ? कोनों रे मुड़े, ओपणे बाबजी है कि ओपणे मुड़ू नी वेतू, भगवान रे मुड़ू वे। ओपणे तो आखा दाड़ यूं यूं कर को तो बाको है। हाँ, ओपणे बाको वे, भगवान रे मुड़ू वे। तो का फर्क है? अगर बाबजी अणी चेसिस ने चेंज कीधी वे तो कतरा फोरा परत, हम तो कोई भी चीज लीधी, आ का है देखी हूंगी, सब अटे सिस्टम है। सीधी देखी हूंगी, सीधी मुंडा में। हमें अणी चेंज कीधु वे तो ए ओंख अटे दीधी वे तो, ओ बाको अटे दीधु वे तो, ने ओंख पूठे दीधी वे तो कतरा फोरा परत। पेला तो देखवा जाओ, का है? ओटी हुंगवा आवो, ओटी खावा, देखवा, हुंगवा, खावा। नी, नी, हम तो सीधु लीधु ने कब सीधु मुंडा में भरे। हाँ? तो हमें होबरी जे तो माहिती हो पण, होबरी जे माहिती, पण ए बांडने की लटकाइया। हे भगवाने होची डोकरा वैया, चश्मा आवी, ओटी डोयड़ी कटे मेले यो। ते ए अपने स्टैंड बनाइया, अन्ने माथे मेलवा वास्ते। भगवाने बरोबर शरीर बनायो है। तो मनक जमारा में आवे ने बाबूजी ओपे सेवा नी कीधी, परमारथ रो कोम नी कीधु, एड़ा एड़ा कार्यक्रम नी कीधा, तो ओपणो बाबूजी ओ जमारो है दूरधोणी है, कोई मतलब नी है। तो मारी इच्छा है सोरों ने के माँ बाप री सेवा करजियो, ध्यान राखजियो। हाँ, नीतर माता बहन आपने निवेदन करूं कि अगर सेवा माँ बाप री नी कीधी के तो आ वांदर सेना अपना भोगापा काढ़ी। हाँ, जैसी करनी वैसी भरनी, और नहीं किया तो करके देखो। हाँ, ओपे ए वाली डोकरा रा गोदरे बारे निकली जे, सोरो ही किस पहली स्कूल अपने घरे से वे। तो एक मेरी इच्छा है माँ बाप रो भजन गावा री, उसके बाद में कि वन्ने पहला एक कृष्ण भगवान रो भजन को गावो। बिल्कुल हमारे जितने भी ये कृष्ण भगवान के भगत बैठे हैं, एक बार म्हारी इच्छा है कृष्ण भगवान रो एक भजन। और बहुत ही बढ़िया हमारा साउंड खेमज माता साउंड कालंद्री के। अपन बैठे हैं उसको बोलते हैं ग्राउंड, और आदमी जिस योनि में भटकता है उसको बोलते हैं 84 राउंड, और अपने को मीठी मीठी आवाज दे उसको बोलते हैं खेमज माता साउंड। एक बार इन हमारे जगदीश भाई के लिए भी जोरदार ताली।